एक दिन तो ऐसा सुत जाई ये भालावा गथल को पर ना जागल जाई हो ये बा ए सरवा के कौन धोली अरे धन बड़ा ये चक बहादुर बे 73 जोड़ा तेरा बाप हो गइल काय अब ली सबे हिंका के वो दुनिया के माई है। अरे कौन माई है? ए संसार भर के माई है रे। कौन माई है? तारा दो के माई है। कौना दादा के? लीना कौना दादा के? हाँ कहता ना तोरा दादा बड़े रे रौरा के लेके 37-38 जोड़ा। बाप रे बाप जनगणना भइल रे सबसे पहले सर्वे दुका कराओ त नीतीश कुमारवा हाँ हाँ कागजों को जोटिया ले बड़े सब इकट्ठा हो तोरा याद पड़ता अब बताइए करा 38 जोड़ा दादा बड़े एक और जाना बढ़ल हुई तो 73 जोड़ा तेरा बाप हो गइल का एक और झंझट हो रही सर्वे करावला के कौन जरूरत बा बनसावलिया ना बनी एक तो गिनती ना बजे कौन नंबर कौन दादा हुआ हेलो तनी शर्मा जी हुड़का उठाई ऑपरेटर बाबू तनी साउंड ऊपर से कम करी हॉर्न के दूर ले सुनावला के कोनो जरूरत नहीं है जे जागल बा हमरा कति हम ओकरा कति जागल बानी आज ये सुतल बकरा के सुते दी ये सुतल बकरा कुली निमन ना लगे उस सुतही के प्रेमी बानी खोइनी लदन ये सुतल आज जबकि पता नहीं के जे एक दिन उहे परमानेंट कम है बा एक दिन तो ऐसा सुत जाई ये भालावा गथल को पर ना जागल जाई हो आ तब लोग बा सुतही खाती बेचैन रहता जबकि उहे को सर्विस बा जो ओरिजिनल बा सुत जाइबा हाँ जी मास्टर ऐसे भाई जे सुतल बकरा कर मत जगाई ना जे सुतल होई काका न चाहे भैया वो हमरा के निमन ना कही जे बताओ दिन भर छापर रहनी हारनी बा ए सरवा के कौन धोली अब रात भरी जगाई सोचनी कि तनी पानी बरसता हवा लगे लगल तो ही लगो अच्छा अतले भूखे लगले से बरत बकरियाई ना और दवाई घटी तो कम कुछ तो मुरझा तने उठाओ तो शर्मा जी हुरका अरे यह तो महादेव जी के डीजे है महाराज तो बहुत चालाक बड़ा भोलेनाथ के जग में आई बानी अब भोलेनाथ के एक बार जे नाम ले लेला ओकर जीवन भर के गलती क्षमा हो जाला सारा केस ओकर खारिज हो जाला इस सही भोलेनाथ के डीजे है एकर नामे लिखल बे देख ली भोलेनाथ डीजे मिलने का पता शमशान घाट एकर प्रोपराइटर भूत पिचास बेंजू बादक इत झिंगुर हुआ ठेकईता हैली लगाई हुआ आज हलो वही आलो तू लोग कीड़ा मकुड़ा अच्छा अरे और चेला गौड़ है आहा कछुआ अरे गाड़ी का ड्राइवर घोड़पड़ा से बुझो अरे और नचनिया वो बिस्कुटिया अबे आज जी अपने अरे हम तब बसहा बैल हैं बैल अरे धन बड़ा ये चक बहादुर बे मुआदी जानते नहीं को नगद पानी भेल भेबे के मारे परुआ बैल बताई का जमाना हो गई हिकुरुन कंठ खुल गई इजात के शर्मा जी बढ़ई हम अच्छा केहू बढ़ई भाई हो तो खिसियाई मत बढ़इयो ल भाई चलाक होल एंगा बढ़ई ने के ऊपर बढ़ल बुद्धि बा तो बढ़ई बा रउआ के बायना दे दीजिए चलो चौकट बनावे के बा अपन उठरिया छेनी हथौड़ी आरी लेके चल दिए अब 12 बजे दिन ले रउआ दुआरी पे जाके आरी के दांत करी वो चौकाठवा कब बनी यही जी पी जाइब का तनी पानी मंगाई है बहुत खराब अब पी जाते 2 बजे अच्छा 1.5 किलो सतुआ ले आई खैले पेट सुगराते 3:30 बजे 4 बजे भीड़ौले तले छेनिए उड़ गई
मालिक काल हो जाई काम, चिंता कर लेके काम नहीं आई कर भी कंठ खुल गई। एकर उपलक्ष्य में कुछ खर्चा हम करे।